है भौजी। देखो, तुम तो मुझसे बात मत करो, मैं तो तुम्हारी शक्ल तक नहीं देखना चाहती। देख चाहे झन देख, तैं ये घर के बहू अस, त बहू असन रहे ला सीखे ला लागही। ओ, तो अब तुम मुझे सिखाओगे कि कैसे रहते हैं? हाँ, सब सीखे ला परही कि काखर से कैसे बात करे जाथे, काखर से कैसे व्यवहार करे जाथे, सब सीखे ला परही। देख भौजी, मैं ये घर के मान मर्यादा ला नहीं भूले हूँ, नहीं तो हाथ उठाय ला महूँ ला। किशन, ये सब का होवत हे? अच्छा हुआ तुमने खुद अपनी आंखों से देख लिया कि तुम्हारे पीठ पीछे तुम्हारे घर वाले मेरे साथ कैसा सलूक कर रहे हैं। देख बेटी, देख बेटी, बात ला झन बढ़ा। ऐसे छोटे मोटे बात तो हर घर में होत रहिथे बेटी। ये कोई छोटी मोटी बात है? सिर्फ थप्पड़ मारना ही बाकी रह गया था, बाकी सब कुछ तो कर लिया था आप लोगों ने। देख किशन, तैं सच सच बता, का करे हो तुमन अपन भौजी संग? मोर ले का पूछत हस? एकरे ले पूछ ना का करे। ओकर ले का पूछना है? अभी एक दिन नहीं होय ओला ए घर में आए। मैं तोला अच्छा से जानत हूँ, तैं ही कुछ करे होबे। वाह भैया वाह, एके दिन में भौजी के तरफदारी करे ल धर ले भैया। हमर जिंदगी भर के मया ऊपर भौजी के एके दिन के प्यार भारी पर गे भैया। बिना जाने सुने तोर हिम्मत कैसे होइस अपन भाई ऊपर हाथ उठाए के? ये काम तो आप मन ला करना रहिस बाबूजी। अतका देर ले ये अपन भौजी संग बदतमीजी करत हे, अउ आप मन खड़े खड़े तमाशा देखत हो। तमाशा कोन करत हे, येला छोड़। तमाशा काबर होथे, तेला मैं अच्छा से जानत हूँ। बेटा, तोला ये घर छोड़ के जाना है ना, त जा, लेकिन जाए के बहाना मत खोज। ये आप मन कैसे बात करत हो राम के बाबू? तैं चुप रह, तोला कुछ नहीं मालूम। ये तोर बेइज्जती करिस, मैं चुप रहे हूँ। मोर बेइज्जती करिस, मैं चुप रहे हूँ। अपन दूनों देवर के बेइज्जती करिस,